संगवारी हो, नमस्कार और जय जोहार। कैसे हो आप मन? सब बने बने। संगवारी हो, अभी पंथी गाना रेलवे स्टेशन में जेन बजिस हे और बजत हे, वो अभी तेजी से अब वायरल होवत हे। काबर कि भाई, पहली बार पंथी गाना ला रेलवे स्टेशन में बजाए जावत हे और पहली बार हमू मन सुने हन और देखे हन वीडियो के माध्यम से। मगर संगवारी हो, जेन बाबा गुरु घासीदास जी के मनखे मनखे एक समान के जेन संदेश दे रहिस हे, एला लोगन तक और जन जन तक पहुँचाए के जेन काम करे हवय शासन प्रशासन और कुछ लोगन मन, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। मगर अब एमा सवाल सबसे बड़े ये उठथे भाई कि जब मांग करिन लोगन मन कि रेलवे स्टेशन म और कुछ कुछ जगह म पंथी गाना बजाया जाए, जेकर से बाबा गुरु घासीदास जी के संदेश पहुंच सके करके, तो ओइसने मांग करत हवय कुछ लोगन मन कि जे नवा भवन बने हे विधानसभा के, ओमा ममतामयी माँ मिनी माता के नाम ला भी रखा जाए, काबर कि पहली विधानसभा भवन म रहिस हे और नया म नहीं है, तो नया म रखा जाए, ऐसे करके मांग रखे जाथे। अब देखथन भाई कि एमा शासन प्रशासन ह कब तक के मांग ला पूरा करत हे और कब तक के ओमा ममतामयी माँ मिनी माता के ओखर नाम ला रखत हे, मूर्ति ला रखत हे। त संगवारी हो, काबर कि ममतामयी मिनी माता दाई ह पहली महिला सांसद घलो हरे छत्तीसगढ़ के और सतनामी समाज के गुरु माता घलो हरे। त संगवारी हो, फिर चलो एमा जल्दी जल्दी कमेंट करके बताओ कि कौन कौन ममतामयी माँ मिनी माता के नाम होना चाहिए जो नवा भवन बने हे तेन म, और कौन कौन बाबा गुरु घासीदास जी के दिसंबर ला जोरों शोरों के साथ म मनाए हव और कौन कौन अभी बचे हव, एला जल्दी जल्दी कमेंट करके बताओ। फिर ओतका म जय जोहार और जय छत्तीसगढ़। जग के करइया गुरु घासीदास हे, फूल में चढ़ावा गा।